أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. إن الذين آمنوا وعملوا الصالحات كانت لهم جنات الفردوس نزلا خالدين فيها لا يبغون عنها ولا قل لو كان البحر مدادا لكلمات ربي لنفد البحر قبل أن تنفد كلمات ربي ولو جئنا بمثله مددا قل إنما أنا بشر مثلكم يوحى إلي أنما إلهكم إله واحد فمن كان يرجو لقاء ربي فليعمل عملا صالحا ولا يشرك بعبادة ربه أحدا. صدق الله العظيم. سبحان اللہ. جزاک اللہ. برکت ڈیپر جی آواز میں تلاوت کلام پاک ॿुधण जी سعادت माणी से तलावत कलाम पाक करण ऐं ॿुधण ॿिन्ही सां सवाबु हासिलु थींदो आहे. अॼु ॾाढो भलारो सोभ वारो भाग वारो ॾींहुं आहे, भाग वारी राति आहे. रमज़ान जा समूरा ॾींहं समूरियूं रातूं हूअं त ॾाढियूं ख़ुशनसीब आहिनि, भाग वारियूं आहिनि, भलियूं आहिनि, पर हीअ जेका 27 जी राति आहे इन जो मज़ो ई पंहिंजो आहे. रोज़े जो मज़ो बि पंहिंजो आहे. छा ॻाल्हि कई आहे तव्हां. ऐं हिन राति में जीअं हूअं पाण चवंदा आहियूं त रमज़ान में पाण जेकॾहिं फ़र्ज़ु पढ़ूं था त पोइ वरी अञा फ़र्ज़नि जो वधीक सवाबु मिले थो. 70 फ़र्ज़नि जो चवनि त सवाबु मिलंदो आहे जीअं पाण ॿुधंदा ईंदा आहियूं. पर हीअ जेका 27 जी राति आहे न इन में वरी इबादतुनि जो अञा वधीक मज़ो थिए थो. जीअं पाण ताक़ रातुनि में लैलतुल क़द्र खे ॻोल्हण जी कोशिशि कंदा आहियूं. सो कंहिं वक़्तु बि कंहिं बि 21 वारी राति में क़द्र वारी राति थी सघे थी. तव्हां घणे खां इशारो जेको आहे न 27 ते हूंदो आहे त असां सभु एक्साइटेड थी कमु कंदा आहियूं जेको बि कंदा आहियूं. सही ॻाल्हि आहे. सो हिन राति में इबादतुनि जो थोरो मिक़दार अञा वधाए छॾियो ऐं पंहिंजे रब करीम खां जेका शइ घुरो न उहा पंहिंजी औकात जे हिसाब सां न घुरो. अलाह जी शान खे ॾिसी घुरो. उन्हनि जो शान वॾो आहे. उन्हनि जे शान जे हिसाब सां उन्हनि खां घुरो. अलाह पाक तव्हांखे ॾींदो, तव्हांखे अता कंदो, तव्हांखे ख़ाली न मोटाईंदो. कॾहिं कॾहिं आउं सोचींदो आहियां पर त पाण खे अण घुरे ई एतिरो अता थो थिए. पाण घुरंदा न आहियूं, ईअं ई ज़िंदगी गुज़रे थी. खोड़ सारा माण्हू आहिनि जिन जो कनेक्शन बिल्कुलु कट थी चुको आहे. रब करीम सां कॾहिं मुखातिब थिया ई कोन्हनि. उन्हनि खे अलाह एतिरो ॾिए थो, एतिरो ॾिए थो. जेकॾहिं घुरंदा त पोइ केतिरो ॾींदो, पोइ केतिरो ॾींदो. बहरहाल असीं तव्हांजी ख़िदमत में हाज़िर थी विया आहियूं. मूंखे इरशाद जागीरानी चवंदा आहिनि, मूंसां गॾु साथी मेज़बान आहे. जी, मूंखे प्रह सैयद चवंदा आहिनि. इहा ॻाल्हि ॾाढी ख़ूबसूरत कई त तव्हां जेको बि घुरो था पाण खे ॾिसी न परवरदिगार खे ॾिसी करे घुरो. ऐं इन ई ॻाल्हि तां मूंखे हिकिड़े नंढड़े ॿार जी ॻाल्हि यादि अची वई. हिकिड़ो नंढड़ो ॿारु हो जेको अलाह खां हिकु दुआ घुरे थो, ॿी दुआ घुरे थो, वरी चवे थो यार 3 नथो घुरां. घणियूं थी वेंदियूं. अलाह साईं चवंदो बसि हाणे घणियूं दुआऊं थियूं. जी माण्हू माइटनि खां तंग थी वेंदो ॾियो. जी माण्हू माइटनि खां घुरंदो आहे, हिकिड़ी शइ घुरी, ॿी शइ घुरी त 3 ते लाज़मी ॻाल्हि आहे माइट तंग थी वेंदा आहिनि. त उन ॿार जी छा माना ख़ूबसूरत सोच बि. हुन इहो सोचियो पियो त अलाह साईं तंग थी वेंदो, घणियूं दुआऊं कंदुसि. वरी चई हाणे सुभाणे दुआऊं घुरंदसि. अॼु एतिरियूं दुआऊं काफ़ी आहिनि अॼु जे लाइ, सुभाणे जे लाइ जेको आहे न ॿियूं दुआऊं घुरंदसि. त उहे ॿार जी जेका मासूमियत ऐं ख़ूबसूरती जेका आहे उहा ई जेकॾहिं सभिनी जी दिलुनि में अची वञे हली त छा ई ॻाल्हि थी वञे. रब राज़ी थी वञे. सही ॻाल्हि आहे. मासूमियत जेका आहे न उहा हमेशह बरक़रार हुजे. उमिरि सां गॾु मासूमियत जेका आहे न उहा छो माण्हुनि जी ख़तम थी वेंदी आहे, पर दुआ इहा आहे त इहा मासूमियत हमेशह सदाईं मासूमियत सां ई रब करीम खां घुरो. जी उहो तव्हांखे खोड़ सारो अता कंदो. जीअं असांखे हीउ रमज़ान मुबारक जो जेको अॼोको ॾींहुं आहे न इहो हूअं त भाग वारो आहे ई आहे, पर पाकिस्तान जे हिसाब सां जेके ॾिसूं था त पाकिस्तान जो क़याम बि अॼोके ॾींहं ते थियो. रमज़ान मुबारक 27 रमज़ान ते. सो हीउ जेको भलारो मुल्क आहे जंहिंमें असीं आज़ादीअ सां घुमूं फिरूं था. हिते कंहिं बि फ़िरके खे कंहिं बि क़िस्म जी का बंदिश न आहे. हर माण्हू पंहिंजी आज़ादीअ सां घुमे थो. राति हुजे ॾींहुं हुजे कंहिं वक़्तु ॿाहिरि निकिरूं था. पाण खे को उल्को कोन्हे.
त अॼोके ॾींहं ते इहा ख़ासि महिरबानी बि थी जो पाकिस्तान पाण खे मिलियो ऐं पाकिस्तान दुनिया जे नक्शे ते ज़ाहिर बिल्कुलु ऐं पाकिस्तान जो बुनियाद बि जेको आहे उहो कलमे ते ला इलाह ते रखियो वियो ऐं असांखे हीउ ख़ूबसूरत मुल्क मिलियो ऐं हिन में जेका डेमोक्रेसी आहे या जेको बि मुल्क जो निज़ाम हले पियो उहो बि इस्लाम जे वेज़ सां ई हले पियो। सही सही असां वटि दीन जा आलिम बि हूंदा, थोरी देरि में उन्हनि खां पुछा कंदासीं। मूं त इहो बि ॿुधो आहे, मुंहिंजी जेका नाक़स ॼाण आहे, मां को एतिरो अकुल कुल न आहियां, नई को आलिम आहियां, पर मूंखे एतिरी बि ख़बर पई त जेको पाण वटि सदको ऐं फितरो आहे उहो बि अॼोके ॾींहं ते फ़र्ज़ु कयो वियो। सो बहरहाल इन ते वरी आलिम सॻोरा वधीक रोशनी विझंदा, इहा मुस्तनिद मुंहिंजी राय न आहे, उहे पाण थोरी देरि में ॿुधाईंदा। बहरहाल अॼोके प्रोग्राम खे तव्हां ताईं सुहिणो बणाइण में असां सां ताउन फरमायो आहे करशी जामे श्री ठाहिण वारा। करशी जामे श्री ॾाढो सुठो मिठो भलो शरबत आहे ऐं आउं पीअंदो आहियां, पिरिया बि पीअंदी आहे, तव्हां खिलो था, चपनि ते मुर्क आहे, तव्हां बि पीअंदा आहियो। सो करशी जामे श्री पीअंदा कयो, भरपूर ज़बरदस्त ज़िंदगी जीअंदव, एनर्जी तव्हांखे ईंदी, एनर्जिक जेको आहे ड्रिंक आहे ऐं पाणीअ जो हिन में फुड़ो बि हिकिड़ो मिलायल न आहे। इफ़्तार महिल जॾहिं करशी जामे श्री दस्तरख़्वान ते हूंदो आहे त मुंहिंजी दीद त उन ॾांहुं हूंदी आहे त जीअं ई मां कतल गड़ी खावां ऐं उनखां पोइ करशी जामे श्री पीआं। करशी जामे श्री ख़ालिस अर्क सां तयारु थींदो आहे, ख़ालिस जड़ी बूटियुनि सां तयारु थींदो आहे ऐं तमामु घणा तयारीअ जा हिन जा मरहल आहिनि, तव्हांखे पिरे ॿुधाईंदी। तव्हां बिल्कुलु सही था चओ, मुख़्तलिफ़ मरहला आहिनि, अव्हांखे उहो ॿुधाईंदी हलां त हिन में क़िस्म बि ॿुधाईंदी हलां त हिकिड़ो शुगर फ्री बि आहे, इन खां अलावा आम बोटल जेका सभु पी सघूं था। त शुगर फ्री जी जेका बोटल आहे 276 मरतबा जेका आहिनि उहो टेस्ट जे मरहल में गुज़रंदी आहे, 265 मरतबा जेका आहे न आम बोटल हूंदी आहे। इन जा आउं फ्लेवर्स बि ॿुधाईंदी हलां, 2 फ्लेवर्स आहिनि, हिकिड़ो इलायची फ्लेवर आहे, ॿियो संदल ऐं गुलाब जो फ्लेवर आहे जेके असां ॻाढ़ो शरबत बि चऊं था। ऐं इन जो स्लोगन जेको आहे न सभु पीते हैं, उहो इन जे करे ई आहे छो जो असां तव्हां न सिर्फ़ु बल्कि असांजा जेके महिमान ईंदा आहिनि असां उन्हनि खे बि प्यारींदा आहियूं, तॾहिं चवंदा आहिनि त करशी जामे श्री सभु पीते हैं। वाह वाह, बहार जी मुंद पे आहे, माना न गर्मी आहे न घणो सीउ आहे, त हीअ ॾाढी ज़बरदस्त मुंद आहे। रमज़ान जी मुबारक जेको आहे सो ॻाल्हि हले पई, महीनो बि आहे त करशी जामे श्री पीओ, सहर हुजे आफ़्तार, करशी जामे श्री दस्तरख़्वान जी रौनकुनि में इज़ाफ़ो करे थो। तबियत तव्हांजी कीअं आहे भला इहो ॿुधायो? ठीकु आहे न? जेकॾहिं ठीकु न आहे त उन जो बि बंदोबस्तु आहे। करशी जोर जोशांदो तव्हां पीओ, तव्हां फिटफाट थी वेंदव, इबादतुनि खे कंटिन्यू रखणु चाहियो था ऐं पाण खे चुस्त रखणु चाहियो था। जेकॾहिं तव्हां सम्झो था त थोरी सुस्ती थी वई आहे, नज़लो आहे, ज़ुकाम आहे, बुखार आहे, खंघि आहे, त पोइ उनजे लाइ करशी जो जोर जोशांदो मार्केट में मौजूदु आहे, वठी वठो। उहो चांहि में मिलाए पियो, चांहि जो मज़ो ॿीणो थी वेंदो, नीम गरम पाणी करे उन में करशी जोर जोशांदो मिलाईंदो ऐं पीअंदो त फौरी असरु ॾेखारींदड़ आहे। हाणे खां कई सालनि खां वठी करशी जोर जोशांदो मार्केट में मौजूदु आहे ऐं फौरी फ़ाइदेमंद बि आहे। अवां बिल्कुलु सही था चओ, हुन में मुख़्तलिफ़ फ्लेवर्स बि आहिनि, हनी जो बि आहे, चॉकलेट बि आहे, शुगर फ्री बि आहे। त मतिलबु करशी वारनि जेको आहे न डायबिटिक पेशेंट जो शुरू खां ख़्यालु रखियो आहे। करशी जामे श्री जेका शरबत जी बोटल आहे उहा बि शुगर फ्री मौजूदु आहे ऐं उन खां अलावा जोहर जोशांदो बि मौजूदु आहे। पोइ जेकॾहिं तव्हां चाहियो था तव्हांजी इबादतुनि में ख़लल बिल्कुलु बि पैदा न थिए, तव्हां मुसलसिल इबादत करे सघो, रोज़ो तव्हांजो बिल्कुलु आसानी सां गुज़री वञे, त पोइ जोहर जोशांदा जो इस्तेमालु ज़रूरु कजो। सही सही सही, जीअं पहिरियों ॻाल्हि कई त जोहर जोशांदे में फ्लेवर्स आहिनि ऐं चॉकलेट फ्लेवर इहो आहे त ॿारनि जे लाइ तव्हांजी दिलि बि जेकॾहिं ॿार आहे त पोइ तव्हां बि पी सघो था। ईअं न आहे त हुन ते लिखियलु न आहे त हीअ सिर्फ़ु ॿार पीअंदा, तव्हांखे जेकॾहिं उहो ज़ाइक़ो वणे थो त पोइ चॉकलेट फ्लेवर, मतिलबु तव्हां ईअं चओ था असां इहो चयो चॉकलेट ॿार ई पी सघंदा, त इहो बिल्कुलु बि न आहे। चॉकलेट फ्लेवर ॿारनि लाइ स्पेशली आहे, छो त वॾा इलाही उहे चॉकलेट पसंदि कंदा आहिनि। बहरहाल पसंदि कंदा आहिनि। प्रोग्राम जी तरतीब खे अञा अॻिते वधायूं था, दीनी आलमनि सां बि कचहरी कंदासीं ऐं गॾो गॾु सना ख़्वानी बि थींदी ऐं मिठे मीर मदनी जा आशिक़ बि पोतल आहिनि, उन्हनि सां बि तव्हांजो तारुफ़ कराईंदासीं ऐं थोरी देरि में नातिया कलाम जो बाक़ाइदा आगाज़ बि कंदासीं। इहो मरहलो पिरे संभालींदी आहे। जी बिल्कुलु, आउं तारो जी तरफ़ हलंदी हलां। जीअं मौलाना मोहम्मद एहसान दानिश साहब प्रोग्राम में मौजूद आहिनि, अव्हांखे प्रोग्राम में भलीकार चऊं था, खुशामदीद कहते हैं आपको प्रोग्राम में। अलामा ज़हीर अहमद साहब प्रोग्राम में मौजूद आहिनि, तव्हांखे भलीकार चऊं था प्रोग्राम में। ऐं जी ऐं इन खां सवाइ नाते रसूल मक़बूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॿुधाइण जी सादत माणण जे लाइ असां वटि ॿ ॾाढा सुठा मनाइता ऐं भला आवाज़ रखंदड़ महिरबान वेठा आहिनि ऐं उन्हनि जा नाम बि आउं खणा थो, नसरुल्ला ऐं मोहम्मद हसन खंबड़ो साहिबु, ॿई खंबड़ा आहिनि ज़ात जा ऐं सना ख़्वानी ॾाढी ज़बरदस्त कंदा आहिनि। तव्हां ॿिन्ही जी वॾी महिरबानी, तव्हां असांजे प्रोग्राम में आयो, लख थोरा। त पोइ छा ख़्यालु आहे, आगाज़ स्टार्ट छा सां कयूं? सुरूर सां कयूं न, रूह खे पहिरियां राहत ॾियूं त पोइ अॻिते वधूं था। सो नाते रसूल मक़बूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह।
مدینے جی تو گرا زندگی مدینے جی دل بری دل لگی مدینے جی دل بری دل لگی مدینے جی تو گرا زندگی مدینے جی دل بری دل لگی مدینے جی دل بری دل لگی مدینے جی نور نرمل نبی جتھے آہے نور نرمل نبی جتھے آہے نور نرمل نبی جتھے آہے شاتا روشنی مدینے جی شاتا روشنی مدینے جی تو گرا زندگی مدینے جی دل بری دل لگی مدینے جی دل بری دل لگی مدینے جی ملے تو ملے تے سب کچھ ملے تو ملے تے سب کچھ ملے تو ملے تے سب کچھ ہر خوشی خوشی مدینے جی ہر خوشی خوشی مدینے جی تو گرا زندگی مدینے جی دل بری دل لگی مدینے جی دل بری دل لگی مدینے جی ور عشق حضرت بلال کھاں پش جے عشق حضرت بلال کھاں پش جے عشق حضرت بلال کھاں پش جے سچی عاشقی مدینے جی سچی عاشقی مدینے جی تو گرا زندگی مدینے جی دل بری دل لگی مدینے جی دل بری دل لگی مدینے جی کابلائی نیا جتھے بخشل کابلائی نیا جتھے بخشل کابلائی نیا جتھے بخشل دسہلی سادگی مدینے جی دسہلی سادگی مدینے جی تو گرا زندگی مدینے جی دل بری دل لگی مدینے جی دل بری دل لگی مدینے جی سبحان اللہ سبحان اللہ سبحان اللہ مدینے جو ذکر تھیندو آ ت دل سٹوں کھائیندی آ ہانے جو ہانے کو ایئں کو تھی ونجے چکر جو پاण اتے ونی پہچو اللہ تعالیٰ سبنی کے جیکو آہے وہ زیارت نصیب اللہ کرے اللہ مدینو ہر ہر زبان تے آ ڳوڙا اکھين میں آهن ساهو سٽون ٿو کائے دعا کيو ڏسان مدينو پئي دي ته موڪلائي پئي دي ته موڪلائي هتي هڪڙو شارٽ ڪمرشل بريڪ وٺنداسين موٽينداسين اسان دين جون ڳالهيون ڪرڻ جي لاءِ علما کرام به موجود آهن ڪاڏي به نه وڃجو گڏ رهجو ڏسندا رهجو سلام رمضان سلام رمضان میں ایک بار وری تاں بھلی کار چوں تھا وڈی مہربانی تاں اساں جو پروگرام ॾिसंदा आहियो इंतज़ार भी कंदा आहियो त कॾहिं ईंदा इरशाद ऐं पिर तो असां वरी तव्हांजी ख़िदमत में ब्रेक खां पोइ वापसि थियासीं सुभाणे इन कचहरीअ खे अॻिते वधायूं था ऐं अॼोकी राति जी अहमियत ते पाण ॻाल्हाईंदासीं जी बिल्कुल अलामा साहब ॾांहुं वञूं था अलामा साहब खां इहो पुछूं था हमें ये बताइएगा कि आज की दिन की रात की क्या फजीलत है अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला खैर खल्क़िहि मुहम्मद व आलिहि अत्तय्यबीन अत्ताहिरीन अम्मा बाद क़ाल अल्लाहु सुब्हानहु व तआला फ़िल क़ुरआनिल मजीद बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम इन्ना अंज़लनाहु फ़ी लैलतिल क़द्र। तो कुरान करीम में अल्लाह ताला इरशाद फरमाता है कि इस नहनु नज़्ज़लना ज़िक्र व इन्ना लहु लहाफ़िज़ून, इस कुरान को हमने ही ज़िक्र किया है, नाजिल किया है इस ज़िक्र को, और हम ही उसकी हिफाजत करने वाले हैं। बेशक बेशक। फिर उसके बाद एक और आयत में कि
इन्ना अंज़लनाहु फ़ी लैलतिन मुबारका, इस कुरान को हमने एक मुबारक रात में ज़िक्र नाजिल किया है। फिर सूरह क़दर के अंदर उस मुबारक रात को भी मुअय्यन करता है खुदा की, इन्ना अंज़लनाहु फ़ी लैलतिल क़दर, हमने कुरान को शब क़दर में नाजिल किया है। पहले उमूमी ज़िक्र हुआ कि हमने कुरान को नाजिल किया है, फिर उसके बाद दिन में नाजिल किया या रात में, तो रात का मुअय्यन हुआ कि हमने मुबारक रात में उसको नाजिल किया है। अच्छा। फिर उसके बाद उस रात को भी मुअय्यन फरमाते हैं खुदा कि हमने शब क़दर में कुरान को नाजिल किया है। सुभान अल्लाह, सुभान। तो खुदा ने शब क़दर में कुरान जैसी अजीम किताब को नाजिल किया है अपने बंदों की हिदायत के लिए, अपने रसूल पर। अब इसमें मुख्तलिफ यानी उलमा के दरमियान अक़वाल है कि क्या अब नुज़ुल के दो तरीके हैं। एक मरतबा नुज़ुल हुआ है एक साथ पूरा कुरान, एक मरतबा नुज़ुल हुआ है तदरीजी कम कम होकर। अच्छा। तो नुज़ूल तदरीजी का जो इब्तिदा हुआ है वो 27 रजब ईद मबास, यानी रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जब उसने ऐलान नबूवत किया तो गार हिरा में जो सबसे पहली आयत उतरी कि इक़रा बिस्मि रब्बिकल्लज़ी खलक़, इसके बाद तदरीजी कुरान का नुज़ूल का आगाज़ हुआ है। ठीक है, लेकिन शब क़दर में पूरा कुरान नाजिल हुआ है। अब इस नुज़ूल के लिए कुरान करीम के अंदर दो अल्फाज ज़िक्र हुए हैं, एक लफ्ज़ इंजाल इस्तेमाल हुआ है और एक तंजील इस्तेमाल हुआ है। अच्छा। तंजील का माना है कि तदरीजन नाजिल होना, अच्छा। सही। और इंजाल का मतलब है कि तदरीज से ऊपर माना का दे रहा कि यानी पूरा कुरान एक साथ नाजिल होना। सही। तो अब ये यहाँ पर लफ्ज़ इंजाल इस्तेमाल करना इस बात की दलील है कि शब क़दर में पूरा कुरान नाजिल हुआ है। सुभान अल्लाह। अब ये पूरा कुरान कहाँ नाजिल हुआ है, अब उस पर भी उलमा के दरमियान मुख्तलिफ अक़वाल है। बाज़ कहते हैं कि पहली आसमान पर हुआ है, बाज़ कहते हैं बैतुल मामूर पर हुआ है, और बाज़ उलमा का नज़रिया है कि नहीं क़ल्ब रसूल पर हुआ है पूरा कुरान के लिए। सुभान अल्लाह, सुभान। अब उसके लिए दूसरी आयत से वो बतौर दलील भी पेश करते हैं कि खुदा खुद कुरान मजीद में इरशाद फरमाते हैं कि सूरह ताहा की आयत नंबर 114 है कि ला ताजल बिल कुरान, ए रसूल कुरान बयान करने में ताजिल न करे, जल्दी न करे, क़ब्ल अन युक़ज़ा इलैका वही, वही आने से पहले इस कुरान को बयान करने में जल्दी न करे। अब इसकी जो दो मुख्तलिफ तफासिर है, एक तफसीर ये है कि ज़ाहिर बात है किसी बंदे को किसी चीज़ से रोका जाता है या किसी बात से रोका जाता है तो उसको रोका जाता है जिसको पहले से मालूम हो। जब किसी को एक बात मालूम ही न हो तो फिर उसको रोकना बेमाना होता है। तो अब रसूल खुदा को वही आने से पहले कुरान को बयान करने से रोकना इस बात की दलील है कि कुरान का इल्म पहले से रसूलुल्लाह के पास है, तभी तो रोका जा रहा है। तो अब ये आयत दलील है कि कल्ब रसूल पर पूरा का पूरा कुरान शब क़दर में नाजिल हुआ है। सुभान अल्लाह। चले जी, कुछ तो आपने बताया वधीक सही को फज़ीलतूं के तव्हां बयान कंदो, छो त तमाम घणो ज़िक्र आहे हिन रात जो। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। इन्ना अंज़लनाहु फ़ी लैलतिल क़द्र, हिन जे बारे में अलामा साहब फज़ीलत बयान फरमाई है। तो शब क़दर जी फ़ज़ीलत जे हवाले सां मुख़्तलिफ़ मुफ़स्सिरीन जा अक़वाल आहिनि, इख़्तिलाफ़ भी आहे, इज्तिमा भी आहे। तो शब क़दर के कहिड़ी रात में तलाश कबी, असल मसलो इहो आहे, असल मसलो इहो इहो आहे। आहे। हाणे अक्सर अवामुन्नास चए थी त ही शब क़दर जी ख़बर छो न आहे त ही 21 में आहे, 23 में आहे, 25 में आहे, 27 में आहे, 29 में आहे। 27 घणो फोकस वरी 27 खे 27 ते छो फोकस आहे? ही 27 जे मुतल्लिक़ हिकिड़ी हदीस से मुबारक आहे। सहाबा इकराम फरमाइनि था त हिकिड़ी राति नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम रमज़ान जी 27वीं राति हुई। हुन राति नबी करीम अलैहिस्सलाम फरमायो त अॼु राति शब क़दर आहे। अच्छा। ते इन्ही अक़वाल के वठी सहाबा इकराम ताबीन ताईं, ताबीन खां तबा ताबीन ताईं ई कौल पेश कयो आहे। त अवामुन्नास में ऐं मोमिननि मुसलमाननि में इन्ही करे हिन शइ जो पर्दो रखियो आहे त असांखे ख़बर हुजे आहे त शब क़दर 21 जी राति आहे त असां 21 राति इबादत कयूं, न अॻु कयूं न पोइ। बिल्कुलु। इन्ही करे
असां खां पर्दो रखियो आहे त माण्हू सॼो रमज़ान इबादत करे, 21 खां वठी 29 ताईं ताक रातनि में इबादत करे, हुनखे शबे क़दर त हिन रातनि में मिलंदी, पर इबादत हू करे पंहिंजे आमाल में नेकियूं बढ़ाए वठे। वाह वाह, अञा हिन सां इहो बि ॻाल्हायूं त तव्हां इबादत कयो, तव्हांजो बि क़दुरु वधंदो। सुभान अल्लाह। नाते रसूल मक़बूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तरफ़ वधूं था। असां सां मोहम्मद हसन साहब ऐं नसरुल्लाह खंबड़ा साहिब असां गॾु आहिनि। सो साईं बिस्मिल्लाह। आरज़ू तोड़े अचण जी आ सजण, आरज़ू तोड़े अचण जी आ सजण, शाल मोजी हिया घी पे द्वा सजण, शाल मोजी हिया घी पे द्वा सजण, आरज़ू तोड़े अचण जी आ सजण, आरज़ू तोड़े अचण जी आ सजण, ओ गुंबज़े खज़रा जे साए में वेही, गुंबज़े खज़रा जे साए में वेही, गुंबज़े खज़रा जे साए में वेही, माण्या मां भी बेश्त जीत हवा सजण, माण्या मां भी बेश्त जीत हवा सजण, शाल मोजी हिया घी पे द्वा सजण, आरज़ू तोड़े अचण जी आ सजण, साल गुज़री व्या घणा सिकंदर, साल गुज़री व्या घणा सिकंदर, ओ साल गुज़री व्या घणा सिकंदर, केरु लाहे सिक भला तो सवा सजण, केरु लाहे सिक भला तो सवा सजण, शाल हिया घी पे द्वा सजण, आरज़ू तोड़े अचण जी आ सजण, है नेण ठरंदा नूरी नीलुन खे ॾिसी, नेण ठरंदा नूरी नीलुन खे ॾिसी, ओ नेण ठरंदा नूरी नीलुन खे ॾिसी, भाग थी पवंदा सभिनी जा भला सजण, भाग थी पवंदा सभिनी जा भला सजण, शाल मोजी हिया घी पे द्वा सजण, आरज़ू तोड़े अचण जी आ सजण, थे फज़ल नाले मिठे ते या नबी, थे फज़ल नाले मिठे ते या नबी, ओ थे फज़ल नाले मिठे ते या नबी, दिल रुबा दर तुंहिंजो आहे दवा सजण, हा दिल रुबा दर तुंहिंजो आहे दवा सजण, ओ शाल मोजी हिया घी पे द्वा सजण, आरज़ू तोड़े अचण जी आ सजण, आरज़ू तोड़े अचण जी आ सजण। ॾाढो सुहिणो साईं, ॾाढो सुहिणो अंदाज़। नाले मिठे मयसर जो कलाम आहे, माशाअल्लाह माशाअल्लाह। हाजी गुलाम नबी मयसर जा कलाम त पाण नातीअ कलाम तमामु घणा ॿुधंदा आहियूं, ऐं आउं नथो सम्झां त सिंध में को अहिड़ो सना ख़्वान मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हूंदो जंहिं हाजी गुलाम नबी मयसर जो कलाम न पढ़ियो हुजे। तमामु घणी तादाद में हाजी गुलाम नबी मयसर जा नातीअ कलाम लिखियल आहिनि, पर उनजे फर्ज़ंद जी शाइरी हाणे ॿुधीसीं पाण नाले मिठे मयसर जी। सो ॾाढो ज़बरदस्त कलाम हुयो, दिलि ख़ुशि थी। हिते हिकिड़ो शॉर्ट कमर्शियल ब्रेक वठंदासीं पिया। जी ॾिसंदा रहिजो सलाम रमज़ान।
सलाम रमज़ान में हिकु भेरो वरी तव्हांखे भलीकार चऊं था, ख़ुशि आमदीद असांजे प्रोग्राम खे तव्हां पसंदि कंदा आहियो, तव्हांजी वॾी महिरबानी। ऐं सना ख़्वानी खे जेकी पसंदि कनि था, जेकी मौलूद खे पसंदि कनि था, जेकी क़सीदे खे पसंदि कनि था, जेकी हमद खे पसंदि कनि था, उहे असांजे प्रोग्राम सां तमामु घणो लगाव रखनि था। असांखे इहा ख़बर आहे, छो त तव्हांजे कमेंट्स मां जॾहिं सोशल मीडिया ते असांजो प्रोग्राम अपलोड थींदो आहे, तव्हांजे कमेंट्स मां असांखे ख़बर पइजी वेंदी आहे। सो मिठी सना ख़्वानी करण जे लाइ मिठा महिमान पहुची चुका आहिनि, कुझु ॿिया, कुझु ईंदा आहिनि, कुझु वरी वेंदा आहिनि। प्रोग्राम जी इहा बि रौनक आहे, इहा बि ज़ीनत आहे, इहो बि हुस्न आहे प्रोग्राम जो। सो असां वटि हिन वक़्तु नात ख़्वानी करण जे लाइ अमीर हमज़ा साहिब सां गॾु आहे, उनखे असीं भलीकार चऊं था, वॾी महिरबानी। ॿियो दोस्त बि असां सां गॾु आहे जी बिल्कुलु, हाजी ईसाक उवैसी साहब मौजूदु आहिनि ऐं उनखां अलावा अमीर रज़ा कादरी साहब मौजूदु आहिनि। ऐं ॿिन्हिनि खे प्रोग्राम में भलीकार चऊं था। अलामा साहब बि प्रोग्राम में मौजूदु आहिनि, असां उन्हनि जी तरफ़ वञूं था। अच्छा, हमें ये बताइएगा कि लेकिन किसी किस्से के साथ, क्योंकि ये आम बातें हम 27 को ना हर किसी से सुनते हैं, ये सारी बातें चलती रहती हैं, लेकिन एक जो है ना वो रेफरेंस होता है ना, उसमें मज़ा आता है। उसमें जब बच्चे सुनते हैं तो बच्चों को भी मज़ा आता है और बच्चे याद भी रखते हैं चीज़ों को। तो किसी किस्से के साथ बताएं हमें कि 27 में हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के दौर में ऐसी कोई बात हुई हो या कोई ऐसी चीज़ हुई हो। औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। देखिए, सबसे पहली बात तो ये कि अहले तशय्यो और अहले सुन्नत के नज़दीक जो है वो जो मशहूर है उसमें यह कि अहले तशय्यो 19, 21 और 23 को शब कदर मनाते हैं। हाँ। कि उनके यहाँ मशहूर ये है, हमारे यहाँ मशहूर ये है कि 19 को या 21 को या 23 को, ये 3 रातों में बाकायदा शब्बेदारी होती है, आमाल होते हैं, कुरान की तिलावत होती है बाकायदा। अहले तशीन को कंसीडर करते हैं। हाँ, अहले तशय्यो, ठीक है। अहले सुन्नत के यहाँ जो अक्सरियती वो राय ये है कि 27 को हुआ है। लेकिन बाज़ रवायत ऐसी भी मिलती है कि जो आखिरी अशरे की जो ताक रातें हैं उन सब में जो है कोई न एक रात है मुअय्यन और मुशख्खस किसी अहादीस में या किसी में वाज़े नहीं है। इसकी वजह यूँ बयान हुई है, उलमा ने बयान ये की है कि देखिए, इस कुरान यानी माह रमज़ान मुबारक जो है वो नुज़ूल कुरान का महीना है और इस महीने में जो इबादतें की जाती हैं उनका अजर व सवाब बाकी महीनों से ज़्यादा फजीलत रखता है। कुरान तिलावत कुरान करीम हो या नमाज़ें हों और जितने भी अच्छे काम हैं बाकी महीनों के निस्बत इसका ज़्यादा फजीलत रखता है। तो अहले बैत अलैहिमुस्सलाम या पैगम्बर ने भी इसको ख़ास वाज़े न करने का मतलब ये है कि ताकि बंदा ज़्यादा रातों में खुदा की इबादत करे। बेशक बेशक, ज़्यादा से ज़्यादा खुदा की वो इबादत करे। तो अब ये शब्बेदारी, जितनी भी शब्बेदारियाँ की जाती, चाहे वो 23 को, 21 को, 23, 25, 27, 29 को, तो जितनी बतबा इंसान जो है अच्छे अमाल बजा लाएगा, शब्बेदारी करेगा, दुआ व मुनाजात में रात गुजारेगा, तो उस इंसान का मकाम और मर्तबा खुदा का नज़दीक बुलंद होगा। एक ये बात। दूसरी बात ये कि अब ये कदर, देखिए लफ्ज़ उसका नाम सही अंदाज़ा होता है, शब कदर, कदर वाली रात। इसमें 2 माना हम वजह तस्मीह बयान कर सकते हैं। एक ये कि ये कदर व मंजिलत वाली रात है। दूसरी ये कि इस रात इंसान के पूरे साल की तकदीर बनती है, तो तकदीर से भी है। तो अगर जो इंसान इस रात खुदा के हुजूर तौबा करे, उसके गुनाह माफ़ू होते हैं। अच्छा, अपनी ज़िंदगी के बेहतरी के लिए खुदा से दुआ करे तो पूरे साल की तकदीर लिखी जाती है इस रात। तो इन वजूहात की बिना पर इस रात का वाज़े तौर पर मुअय्यन नहीं है। अहले तशय्यो 19, 21 और 23 को मनाते हैं और अहले सुन्नत जो है वो 27 रमज़ान को मनाते हैं। अच्छा, असां सां गॾु ॿियो बि दोस्त वेठो आहे, उनखां पुछा कंदा, अच्छा की निशानियूं आहिनि भला? कॾहिं कॾहिं चवंदा आहिनि त मौसम ॾाढी सुठी थी वेंदी, कुझु साइंस जेके हुजनि, इशारो जेको हुजे। असल में असांजे तबीयत जे मुताबिक़ खोड़ सारा अहिड़ा मसला बयान थी यानी त माण्हू सम्झे थो त हाणे बरसाति थी आहे, तो हाणे अहिड़ो कमु थी वियो आहे। सही सही, या मौसम ईअं थोरी झड़ी लॻी जुड़ाली आहे। हा, त माना इहो ख़ासि मज़ो आहे, करम आहे। कंहिं माण्हू जो जनाज़ो पढ़े क़बर में लाही ईंदासीं, बरसाति थींदी, चवंदो ही को वॾो मोमिन हो। माना ही असां पाण अहिड़ो सिस्टम ठाहियो आहे त ही निशानियूं असांजे माना पीउ ॾाॾे खां हलंदियूं थियूं अचनि।
माना अच्छा इहो वरी तव्हांखे गॾु वरी हिकिड़ी ॿी बि ॻाल्हि ॿुधायां, छो त पाण वटि रमज़ान में मुरकण जी त इजाज़त आहे ई आहे न, तव्हां छो त जेके कॾहिं कंहिंखे दफ़नायूं था ऐं बरसाति पवे थी पोइ चवंदा वॾो मोमिन हो, ईअं वरी जॾहिं शादी थिए थी बरसाति पवे थी चवंदा वॾो चंडरो हो। हा असल में ॻाल्हि इहा आहे त या डेगड़ी में खाधो हूंदसि। असां कलमो पढ़नि खां पोइ असां क़ुरान ऐं हदीस खे फॉलो करणो आहे। सही सही असां पंहिंजी को बि असांजे बाबे ॾाॾे जी जेकी बि रिवायत हुई उनखे न हे ॾिसणो, क़ुरान छा पियो ॿुधाए ऐं हदीस छा पियो ॿुधाए, हुन जे शइ खे बयानु कयो आहे। असल शरीयत वाज़े उहा आहे, हुन खां हटी करे असां जेको बि अमाल ठाहियूं बि ही थियो ये हू सभु पंहिंजियूं ॻाल्हियूं दुनिया जी फ़ानी ॻाल्हियूं। असल मुस्तक़िल और ऑथेंटिक ॻाल्हि इहा आहे त क़ुरान ऐं हदीस, हुन मां का अहिड़ी शइ को निशानी वाज़े न कई आहे त राति जो मींहुं बसंदो शब क़दर हूंदी या तारा हेठि लही ईंदा या माण्हू को अहिड़ो मशाल न आहे जेकी माना असां ॿुधायूं त 27 ते माण्हू हू ॾिसण इबादत छॾे हुन जे पोयां थियनि, ईअं न आहे को बि, बसि इबादत इबादत आहे। सुभान अल्लाह सुभान अल्लाह, ॾाढी सुठी ॻाल्हि, सुहिणी ॻाल्हि तव्हां कई आहे। इन्हनि सुठियुनि सुहिणियुनि ॻाल्हियुनि खां असां नात जी तरफ़ वञूं, छा था चओ? वाह ॻाल्हि सफ़ा दिलि वटां कई अथव। वाह वाह जी बिल्कुलु। अमीर रज़ा कादरी साहब खे चवंदासीं त नात ॿुधाए। जी अमीर हमज़ा कादरी। नबीना सन्नेना मुहम्मद जीने दी तरफ दे न मरने दी तरफ दे, जब चोट लगे दिल नू सीधा मदीने दी तरफ दे, जब चोट लगे दिल नू सीधा मदीने दी तरफ दे। पढ़िए सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। कोई दुनिया अता में नहीं हमता तेरा, वो जो हातिम को मयसर ये नज़ारा तेरा, क्या उठे देख के बख्शिश में ये रुतबा तेरा, क्या जो दो करम है शैबद तेरा, नहीं सुनता ही नहीं मांगने वाला तेरा, कुछ बशर होने के नाते तुम्हें खुद सा जाने, और कुछ महज़ पयामी खुदा का जाने। अरे इनकी औकात क्या है कि ये इतना जाने, इनकी औकात क्या है कि इतना जाने, इनकी औकात क्या है कि ये इतना जाने। रवाश पे उड़ता है परेरा तेरा, मिंबरों वास्ते आपस में लड़ते रहे खतीब, ये अकीदा रहे अल्लाह करे मुझे को नसीब, मैं तो मालिक ही कहूँगा कि मालिक के हबीब यानी महबूब
मुसलमान गया सुभान अल्लाह छा ॻाल्हि कजे माशाल्लाह ॾाढो सुहिणो अंदाज़। सो हिते हिकिड़ो शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो वक़्तु आहे, असां सां गॾु रहिजो, काॾे बि न वञिजो, ॾिसंदा रहिजो। सलाम रमज़ान। सलाम रमज़ान में हिकु भेरो वरी तव्हांखे वरीकार चऊं था, इहा उमेद न, इहो यकीन रखो त अल्लाह पाक अॼु खां तव्हांजो सुभाणे जो ॾींहुं बहितरु कंदो। बेशक के माण्हू उमेद रखंदा आहिनि पर यकीन रखो अॼु जेको तव्हांजो ॾींहुं आहे इन खां वधीक सुठो ॾींहुं तव्हांजो सुभाणे इनशाला ज़रूरु थींदो। सो असां मोटी आयासीं तव्हांजे पंहिंजे प्रोग्राम सलाम रमज़ान में। हाणे छा था ॿुधणु चाहियो, छा फरमाईंदो तव्हां? आउं त चाहियां थी नात जी तरफ़ हलूं था। सुभान अल्लाह। त उन खां पोइ जेका पंहिंजी गुफ़्तगू तव्हां खां पुछा कयां आउं सम्झी वई हुअसि, पोइ गुफ़्तगू जी तरफ़ हलूं था त हाजी ईसाक उवैसी साहब खे चवंदासीं त नात ॿुधाइनि। सहर का वक्त था, मासूम कलियां मुस्कुराती थी, हवाए खैर मुक़द्दम के तराने गुनगुनाती थी। अभी जिब्रील उतरे भी न थे काबे के मिंबर से, कितने में सदा आई अब्दुल्लाह के घर से। फरिश्तों की सलामी देने वाली फौज पढ़ती थी, जनाबे आमिना सुनती थी, ये आवाज आती थी, मुबारक हो शहे हर दो सरा तशरीफ ले आए, मुबारक हो मोहम्मद मुस्तफा तशरीफ ले आए, मौलाया सल्ली व सल्लिम दाइमन अबदन अला हबीबिका खैर खल्क़ी कुल्लिहिम। हुवल हबीबुल्लज़ी तुरजा शफ़ाअतुहु, हुवल हबीबुल्लज़ी तुरजा शफ़ाअतुहु, लिकुल्लि हालिम मिनल अहवालि मुक़तदिम, मौलाया सल्ली व सल्लिम दाइमन अबद। सलाम उस पर कि जिसने बेकसों की दस्तगीरी की, सलाम उस पर कि जिसने बादशाही में फकीरी की, सलाम उस पर कि जिसके पास चांदी थी न सोना था, सलाम उस पर कि टूटा बोरिया जिसका बिछोना था, सलामे आमना के लाले महबूब सुबहानी, सलाम फख्र मौजूदात फख्र नो इंसानी, तेरी सूरत तेरी सीरत तेरा नक्शा तेरा जलवा, तबस्सुम गुफ्तगू बंदा नवाजी खंदा पेशानी, तेरा दर हो मेरा सर हो मेरा दिल हो तेरा घर हो, तेरा दर हो मेरा सर हो मेरा दिल हो तेरा घर हो। तमन्ना मुख्तसर सी है मगर तमहीद तुलानी, तमन्ना मुख्तसर सी है मगर तमहीद
عید طولانی ہو والحبیب الذی ترجا شفاعته لكل حول من الأحوال مقترم مولاي صل وسلم دائما أبدا. تمام بہترین آواز، تمام بہترین अंदाज़ انداز. तव्हांखे वणियो न? यकीन कयो ॾाढो मज़ो आयो. जेकी बि ॾिसंदा आहिनि उन्हनि खे वणंदो ई आहे. सो बहरहाल असां सां गॾु ज़हीर साहिबु आहे ऐं अलामा साहिबु ॿिया बि आहिनि, त उन्हनि सां कचहरी जो सिलसिलो कंटिन्यू रखूं था. ज़हीर साहिबु ईद उल फितर आहे माशाअल्लाह, थोरो मूंखे इहो ॿुधाईंदा हलो ॼाण में इज़ाफ़ो थिए त फितरो जेको आहे उहो केरु ॾे केरु वठे, थोरो ॿुधाइजो सिलसिलो कीअं आहे इहो, सभु ॾियनि वठण वारा केरु आहिनि, कीअं आहे इहो सिलसिलो? सदका फितर और फिदिया सोम, हा, ही ॿई शयूं हिकिड़ियूं आहिनि. अच्छा, जेको माण्हू ज़ईफ़ थी वेंदो आहे, रोज़ा न रखी सघे थो, हुनखे फिदियो चइबो आहे. अच्छा, हू फिदियो ॾींदो 3 ॾींहं जो, जीअं माण्हू इहो हुन ते लाज़िम थींदो जेको रोज़ा रखण जी कसरत छॾे वेंदो. ख़बर हूंदी त हीउ हाणे न सही जहिड़ो थींदो, माना सिहतयाब थींदो त रोज़ो न रखी सघंदो, हू सदकाए हू फिदिया अदा कंदो सोम जो. ऐं सदकाए फितर हर माना बालिग नंढड़ो हुजे, ॿार हुजे, वॾो हुजे, सभिनी ते लाज़िम आहे. केतिरी मिल्कियत हुजे, छा हुजे, चवंदा आहिनि हेतिरो सोन हुजे. निसाब ज़कात जो निसाब जेको बयानु कयो आहे उलमा इकराम, 750 सोन, अच्छा, 52 तोले चांदी. माना घर में मौजूदु हुजे त हुन ते न, ही मिसाल हाणे आम थी वई आहे त हाणे कंहिं वटि 2 तोला सोना आनी या 3 तोला, हू छा करे. हाणे चयो आहे त 7.5 तोला सोन, 52 तोल चांदी, या इन ॿिन्हिनि में जंहिंजी रक़म कम घटि आहे उन जे मुताबिक़ कैश हुजे ऐं हुन ते 1 साल गुज़रियो. अच्छा, हाणे जेकी चांदी आहे 52 तोला, हुन जी हिन वक़्तु जेकी क़ीमत आहे मार्केट में 1,10,15,20 जे, माना जंहिं माण्हू वटि 1,15,20 कैश हूंदो ऐं हुन ते साल गुज़रियो हूंदो, पोइ हू पंहिंजो ज़कात बि वाजिब थी वेंदी, सदकाए फितर बि ॾींदो ऐं उहो फिदिया सोम बि ॾींदो. बाक़ी ॿार जेको पैदा थियो आहे ईद खां अॻु में उन जो बि ॾियणो, जेको ईद जो सुबुह जो माना तुलूए फजर खां पोइ ॿार पैदा थींदो, हुनजो न थींदो. अच्छा, हा, तुलूए माना फजर जेकी आहे असांजी ईद वारे ॾींहुं, हुन खां अॻु में जेको ॿार पैदा थियो उन जो बि ॾियणो. मतिलबु घर में जेतिरा बि मेंबर्स आहिनि सभिनी जो ॾियणो आहे. सभिनी जो. अच्छा, भला इहो मूंखे इहो ॿुधायो गॾो गॾु आपसे सर ये सवाल करता हूँ कि ये ईद उल फितर में फितराना नमाज से पहले दिया जाए, बाद में दिया जाए? खुदा ने एक निज़ाम, माशी निज़ाम, खुदा ने एक निज़ाम बनाया है. उस निज़ाम के तहत जो है वो खम्स व ज़कात, इन्फाक फ़ी सबीलिल्लाह, ये सब उसी निज़ाम के ज़िम्मे में आते हैं. तो ये फ़ितरे ज़कात जो है ये भी खुदा ने, अब ये सब जो भी निज़ाम बनाया है वो अमीरों से लेके गरीबों पर खर्च करने के लिए बनाया है खुदा ने. तो इंसान रोज़ा रखता है तो ईद के दिन जो है हर कोई नए कपड़े बनाता है, तो एक फ़कीर है, एक गरीब है, ताकि वो भी अच्छी ईदी ईदी मनाए, अपनी ईदी गुजारे. इस वजह से खुदा ने अमीरों पर जो है वो ज़कात फितर वाजिब कर दिया है ताकि वो गरीब को दे दे, फ़कीर गरीब इनको दे दे. फ़कीर की तारीफ़ जो है ये है कि यानी जिसका इनकम अखराजात से कम हो, अखराजात ज़्यादा हो, इनकम जो है वो कम हो, उसको फ़कीर कहा जाता है. आजकल सबके हालात यही चल रहे हैं. महंगाई की वजह से पूरा पाकिस्तान फ़कीर बन गया है. अल्लाह हम सबको इस मुश्किल से निकाले. अखराजात ज़्यादा हैं, क्या करें. लेकिन उसका देने का जो वक्त है वो नमाज़ पढ़ने वाले के लिए नमाज से पहला देना ज़रूरी है. अच्छा, हाँ, अगर कोई बंदा ईद की नमाज के लिए नहीं जा सके तो फिर वो ज़ोहर से पहले देना है. हाँ, तो अगर वो नहीं दे सका नमाज से पहले तो फिर वो अलग करके रखे. अच्छा, उस रकम को. फिर जो रकम अलग करके रखा है फिर उसको वो तसर्रुफ नहीं कर सकता है, किसी को चेंज भी नहीं दे सकता है वो रकम.
چلیں جی تاکہ اس کو فقیر تک ہی پہنچانا ہے. صحیح. اس کو کنٹینیو کریں گے. ایک اور بھی سوال میرے ذہن میں لیکن نعت رسول مقبول صلی اللہ علیہ وآلہ وسلم طرف ودندا سی اساں بنیانی مقدین انہوں نے بھلی کار پانا چاہوں تھا ماشاءاللہ سے. جی دل و نگاہ کی دنیا نئی نئی ہوئی ہے, دل و نگاہ کی دنیا نئی نئی ہوئی ہے کہ درود پڑھتے ہی یہ کیسی روشنی ہوئی ہے, درود پڑھتے ہی یہ کیسی روشنی ہوئی ہے. اور میں بس یوں ہی تو نگیاں گیا ہوں محفل میں, میں بس یوں ہی تو نگیاں گیا ہوں محفل میں, کہیں سے اذن ملا ہے تو حاضری ہوئی ہے, کہیں سے اذن ملا ہے تو حاضری ہوئی ہے. اور یہ سر اٹھائے جو میں جانب خلد, یہ سر اٹھائے جو میں جا رہا ہوں جانب خلد. میرے لیے میرے آقا نے بات کی ہوئی ہے, میرے لیے میرے آقا نے بات کی ہوئی ہے. اور ہزار شکر غلامان شاہ بطحا میں, ہزار شکر غلامان شاہ بطحا میں, شروع ہی دن سے میری حاضری لگی ہوئی ہے, شروع ہی دن سے میری حاضری لگی ہوئی ہے. میرے لیے میرے آقا نے بات کی ہوئی ہے. سبحان اللہ. ॾाढो सुहिणो अंदाज़ माशाल्लाह. हिते साईं जो वक़्तु थियो आहे, काॾे बि न वञो, गॾु रहिजो, ॾिसंदा रहिजो. सलाम रमज़ान. सलाम रमज़ान में हिकु भेरो वरी तव्हांखे भली कार चऊं था ऐं भली कार चवण सां गॾोगॾु प्रोग्राम जा आख़िरी लम्हा आहिनि त हिन प्रोग्राम खे सींगारण संवारण में जंहिंजो किरदारु हूंदो आहे उन्हनि खे असां कीअं था विसारे छॾियूं. बिल्कुलु अवां सही था इहो चओ. थी नथो सघे त उन्हनि खे विसारे छॾिजे. असां सां कंहिं कंहिं ताउन फरमायो आहे. जी बिल्कुलु तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त कृषि जामे शीरीअ सां ताउन कयो आहे, जंहिंजा ख़ूबसूरत शरबत तव्हांखे पंहिंजे स्क्रीन ते नज़र अची रहिया हूंदा. 2 फ्लेवर्स आहिनि, इलायची जो फ्लेवर आहिनि, खाना गुलाब ऐं संदल जो फ्लेवर आहे जंहिंखे असां ॻाढ़ो शरबत चऊं था. ऐं जामे शीरी शरबत अहिड़ो आहे जेको केरु चई नथो सघे त असां पीतो ई न आहे, तॾहिं ई तंहिंजो स्लोगन आहे त कृषि जामे शीरी सभु पीते हैं. बिल्कुलु हा छो न. इहा बि त ॻाल्हि ॿुधायो, आउं बि पीअंदो आहियां कृषि जामे शीरी. कृषि जामे शीरी मूंखे बि सुठो लॻंदो आहे. जॾहिं इहा ॻाल्हि चई छॾियमि त केरु चई नथो सघे नथो पीअंदो, तव्हां बचा थी. कृषि जामे शीरी खे तव्हां कीअं पीअंदा आहियो? कृषि जामे शीरी खे मुख़्तलिफ़ तरीक़नि सां पींदी आहियां. केॾी महिल खीर में तरीक़ा ॿुधाए छॾियो.
ॿुधायां पई जी। न खीर में विझी पीअंदी आहियां केॾी महिल आउं जेको आहे उहो चांहि में विझी कोन पीअंदी आहियां बाक़ी पाणी में विझी पीअंदी आहियां लस्सी में विझी पीअंदी आहियां कस्टर्ड ते लॻाईंदा आहियूं ऐं जेकॾहिं का सूजी वग़ैरह ठही वई उन ते लॻाईंदा आहियूं आइस्क्रीम ते लॻल हूंदी आहे फालूदे ते लॻल हूंदो आहे मतिलबु मुख़्तलिफ़ तरीक़नि सां जेको आहे न असां करशी जामे शीरी जो मां सोचियो पिए इस्तेमालु त- करे सघूं था मां सोचियो पिए त का शइ ईंदी जेका मां ॿुधाईंदुमि मां ईअं करशी जाम मिश्री खे पीअंदो मां बि ईअं ई पीअंदो आहियां ईअं ई इस्तेमालु कंदो आहियां ईअं यूटिलाइज़ कंदो आहियां करशी जाम मिश्री में पाणी जो हिकिड़ो फुड़ो मिलाइल न आहे 265 भेरा हिन जी बॉटल खे चेक कयो वेंदो आहे टेस्ट कयो वेंदो आहे उन खां पोइ मार्केट में करशी जाम मिश्री तव्हांजी ख़िदमत में हाज़िर थी वेंदी आहे इन खां सवाइ 276 भेरा शुगर फ्री जेका बॉटल आहे उनखे चेक करे टेस्ट करे उन खां पोइ इत्मिनान करे पोइ मार्केट में आणींदा आहिनि हाणे एतिरा भेरा जेकॾहिं टेस्टिंग ऐं चेकिंग जा मरला गुज़ारे करे करशी जाम मिश्री मार्केट में अचे थो त पोइ तव्हां असांखे एतबार करणु घुरिजे त हीअ शइ असांजे लाइ फ़ाइदेमंद आहे एनर्जी ड्रिंक आहे सहर हुजे या अफ़्तार हुजे करशी जाम मिश्री न हुजे त मज़ो ई न अचे करशी जाम मिश्री सहर ऐं अफ़्तार जे दस्तरख़्वान जी रौनक आहे अफ़्तार ऐं दस्तरख़्वान जी ऐं सहर जे दस्तरख़्वान जी रौनक में इज़ाफ़ो कयो करशी जाम मिश्री वापरायो इन खां सवाइ जेकॾहिं तव्हांजी तबियत ठीकु न आहे मज़ो न आहे हा मज़ो न आहे वाक़ई हीअ मुल्कनि था त पोइ हिनखे फार्मूलो ॿुधायो छा आहे जी बिल्कुलु करशी जो जोहर जोशांदा पियो अगरि तव्हां चाहियो था हीउ रमज़ान जो महीनो आहे ऐं तव्हां बिल्कुलु ठीकु रहो ताकी तव्हां इबादतूं जेको आहे करे सघो आसानी सां रोज़ा आसानी सां रखी सघो त पोइ करशी जोहर जोशांदा जो जेको आहे इस्तेमालु तव्हां ज़रूरु कजो उहो बि मुख़्तलिफ़ फ्लेवर्स में आहे उहो बि शुगर फ्री आहे त मतिलबु इन मां ख़बर पवे थी त करशी जामे शीरी जेके बि डायबिटिक पेशेंट्स आहिनि उन्हनि सभिनी जो ख़्यालु करे थो त पोइ तव्हां उहो बि पी सघो था ऐं ॿिया फ्लेवर्स आहिनि चॉकलेट फ्लेवर बि आहे हनी फ्लेवर बि आहे वाह वाह बाक़ी छा खपे सो करशी जोहर जोशांदो वापरायो पंहिंजी इबादतुनि खे कंटिन्यू रखो जी ऐं को बि जीअं तव्हांजी इबादतुनि में ख़लल न पियो चुस्त थियो ठीकु ठाक थियो फिटफाट थियो करशी जो जोहर जोशांदो वापरायो सो प्रोग्राम खे ॾाढे ख़ूबसूरत तरीक़े सां अॼु असां पुॼाणी ते पहुचाईंदासीं ऐं अलामा तानी साहब की गुजारिश क्यों था सर बहुत बड़ी शब है माशाल्लाह से आपकी दुआ दरकार है दुआ की दरख्वास्त है हम भी दुआ में शामिल होंगे तो उसके बाद वाइंड अप करते हैं और आपको नातिया कलाम की दरख्वास्त करेंगे असां सां गॾु सैयदा हुमा पहिरियां हुई ऐं उन खां पोइ पुलवशा रहमान उहा असांखे नातिया कलाम ॿुधाईंदी असीं मां मोकिलायूं था पर दुआ में असां सां ज़रूरु गॾु रहिजो जी अल्लाह ने अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद व आलि मुहम्मद अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद व आलि मुहम्मद अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद व आलि मुहम्मद ए पालने वाले आज की इस अजीम शब के सदक़े में हमारी तौफ़ीक़ात खैर में इजाफ़ा फरमा ए पालने वाले हम सब के गुनाहान कबीर सगीर माफ़ फरमा ए पालने वाले ममलिकत खुदादात पाकिस्तान को तरक्की अता फरमा ए पालने वाले पाकिस्तान के जो भी दुश्मन है अंदरूनी और बैरूनी दुश्मनों के शर से महफूज फरमा ए पालने वाले तमाम उम्मत मुस्लिमा के आपस में इत्तेहाद और इत्तिफाक नसीब फरमा ए पालने वाले आपस में भाईचारगी से रहने की तौफीक अता फरमा ए पालने वाले हम सब की तौफीक़ात खैर में इजाफ़ा फरमा ए पालने वाले सिन टीवी के जो मुंतज़मीन हैं इन तमाम के तौफीक़ात खैर में इजाफ़ा फरमा ए पालने वाले हम सब गुनाहगार हैं खताकार हैं ए पालने वाले आज की सब शब के सदक़े में हमारे गुनाहान कबीर व सगीर माफ़ फरमा हमें अच्छे अमाल बजा लाने की तौफ़ीक अता फरमा ए पालने वाले हमें अपनी ममलिकत की खिदमत करने की तौफ़ीक अता फरमा ए पालने वाले जो भी मरीज़ हैं इन्हें सेहत कामिल और आजिला अता फरमा ए पालने वाले जो परेशान हाल इनकी परेशानियाँ दूर फरमा ए पालने वाले जो बेरोज़गार हैं इन्हें रोज़गार के मौक़े मुहैया फरमा ए पालने वाले हमारी इन दुआओं को आज की शब के सदक़े में मोहम्मद वाल मोहम्मद के सदक़े में कबूल फरमा बेहक मोहम्मद वालिहि तय्यबीन अत्ताहिरीन अल्लाहुम्मा सल्ली अला सब्सक्राइब करियो असांजो ऑफिशियल यूट्यूब चैनल सिंध टीवी HD इस्लामिक ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन ते क्लिक करियो।